बांटी भर हम भुला गे। कल मोर पेपर हे, बांटी मन के सबेच ला जानथंव, कोहनी घोटुल, चम्मच घोटुल, बांटी जितुल। एकदम मोला 100 मा 36 नंबर दे दिहा, तिहू बहुत हे। उत्तम मत कहिहा। हे भगवान, कहे हंव तेला सुरता राखे रहिहा। अगर मैं पास हो जाहूं त तुहला ना लड्डू, पेड़ा, जलेबी, रसगुल्ला सब खवाहूं। जय भगवान। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, मोर कल पेपर हे, अगर पेपर में पास हो जाहूं, मैं पूजा ल छोड़ दूं। हे भगवान, तुहर पूजा नहीं छोड़ा हो, मोर गर्लफ्रेंड नाम पूजा, ओला छोड़ दूं। तो सच्चो अगर पास करवा दो हो, वहाँ पूजा रोज करिहा, रोज नारियल चढ़ाहा वहाँ। हे भगवान। Oh no! हे भगवान, मोला पेपर में पास करा दो। अगर मैं पेपर में फेल हो गया ना, तो ईंटा भट्ठा दिखतेच हे, अउ पास हो गया ना, तो कछु नौकरी चाकरी करिहा। हे भगवान, हे भगवान, गिर गया। भगवान, तोरे जगह में पंगा ले डारे, फेल होना मोर निश्चित हे। कछु करके मोला बचाहा भगवान। हे भगवान, भगवान, साल भर ले गुच्ची छिप्पी ल भुला गे हे, झाड़ी के झाड़ा, झाड़ी के झाड़ा मतलब हो मारपीट ल भुला गे हे। भगवान, काल मोर परीक्षा हे हो, कछु करके पास करा देवा। भगवान, मोर दाई ददा जम्मूच में हे, फेल हो जाहां त महूं ल बुला लिही। अरे बांटी खेलो। अबे कल पेपर हे यार, अगर पेपर में फेल हो जाबे, मोर दाई ददा मन अलकर गोदरी कस पीटही। तुमन पेपर जैसे चीज ला डराथा रे, ओमा मैं कई घाव फेल हो गया, तभो ले मैं बांटी खेलथंव। अरे ओ सारा बांटी बांटी कहत हे, चलो पोल छक्का खेलाई तभे। हाँ, हाँ, हाँ। चला, चला, चला। अरे हो, मुई ला गिरा दे रे, पोल छक्का खेलात खेलात। बैठा, बैठा, गुरुजी, आप सारा बैठा, बैठा। कैसे रे, आजकल का का खेलत रहा रे? पूरा धुर्रा मचा दे हट रहा हो। चल, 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 बैठा, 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 बैठा। सबको बैठा। कल पेपर है, सब कोई बढ़िया से पढ़े आ रे। त कल तुन के पेपर है, बढ़िया से तुन पेपर दिलवाहा। अभी तुमन ला छुट्टी दिहा, रात भर जाके पढ़िहा, खेले भूले मत भुलाहा है। जावा, छुट्टी तुमन के। मोला कछु करके पास करा देवा गुरुजी। त मतलब ते पढ़े नहीं हस एको कनी? नहीं पढ़े हंव। त 3000 नहीं फंसा ना, 4-5 हजार कम से कम देबे त कम से कम आधा पेमेंट तो होना चाहिए ना। हाँ, लेवा ना, जुगाड़ करके दिहा। ले चल, तैं पास हो गए समझ। कम से कम 36.3 प्रतिशत तोर ले जुगाड़ करबे कनी, ले जाते हैं। हाँ। ठीक, अउ पैसा मत भुलाबे। हाँ। वो देबी के आसान। हाँ। आज पेपर है, सब कोई बढ़िया से पढ़ के आए है ना? हाँ। त एक झिन आवा उठ के, अउ नकल वकल नहीं करना है पेपर के, ठीक? हाँ, हाँ। सब कोई अच्छा से पेपर दिलाहा, तहाँ घर जाहा। हाँ, हाँ। चल, एक झिन आवा उठ के। ना, सबके परिणाम लिखा, तेकर बाद अपन अपन पेपर शुरू करे, ठीक? हाँ। अपन अपन पेपर ला शुरू करा लिखे के। हाँ, चला। अउ नकल वकल मत मारिहा, ठीक? हाँ। चला, ठीक है। नकल हरे इसका रे, खड़ा होता है। अरे गुरुजी, नहीं धरे हंव। दिखा, चेकिंग तो करन दे मोला। ये सारा चड्डी में लिख के लाने नकल अटकल। पेपर के चड्डी बना के लेके आए ले तो। चल सारा बैठ, तोर नकल प्रकरण बैठी। गुरुजी, इतना वो पेपर जमा करत हंव। मोरो हो गे, कैसे लागिस? मोरो हो गे हे मोरो। मोरो हो गे रे गुरुजी। मोरो हो गे गुरुजी। मोरो हो गे गुरुजी। कैसे करके खाऊं? प्रसाद रे, पेपर जमा होय कि नहीं अब? चल ठीक है, तैं पास हो जाबे, नहीं लागे, चल। चल, चल, बैठ, चल। अब सब कोई अपन अपन घर जावा तुमन। का का लिखे हे चेक करे बर लागे मोला। ये का करे? रोल नंबर लिखा हे एमा। गांधी जी के जयंती ला आंधी जी के हंती लिखे सारा हे, तो पहले के समझ कोन हे ता। 100 में 13 परसेंट। सब विषय में पूरा के झन हो जाही, एक ठन फेल, सब में पूरा। ए का करे? मम दादा तीन गोड़ा संती, ले तो। इसने लिखी तो पास होही गा। ये यूथ फैल समझ अब। चल, अब तहूँ का जा, जम्मू कश्मीर कमाबे खाबे। है? दू म ले तीन जाही त वो आबित करही कहा के। कोन लिखे हे त? अब गरवा भैंसा छाप दे। चल, हो गे तो फैल। कहूँ पास नहीं होय तो लागथे। ये साला के कइसे बनबे नहीं करे हे। लिखे मोर बाबू जम्मू गे हे, त वही बुलात हे गुरुजी, कछु करके पास कर दे, मोर जम्मू टिकट कर दे। अइसने दुख दर्द लिखबे थोड़ी पास होबे, तैं पढ़बे नहीं त। बांटी भर म भुलाय जिंदगी भर हो गे त। ए हा का करे? हाँ, एक ठो बड़े लिखे, आर्यन लिखा हे ना। अउ लिखे 5000, मतलब बढ़िया लिखे, गुरुजी लिखे, चल ठीक हे, पास हे। अरे का करे? ये तो घर ले दे, ईंटा भट्ठा तैयार हे गुरुजी मोर बा, पास कर दे, कछु करके तुम्हें पाँव परत ना रखे। तैं उत्तर लिख दे तो का? चल, तैं सब विषय म फैल, एक ठो विषय म पूरा खस्ती झिक के। तैं कहाँ जात हस रे? अब जात हँव जम्मू, फैल तो हो गे हँव। अब पेपर। तैं कहाँ जात हस रे? अब तो पेपर में फैल हो गे हँव, ईंटा भट्ठा जात हँव। का होइस रे? मैं एक एक ठन पूरा हँव, बाकी में फैल हँव। मैं तो स्कूल के चैप्टर रहे रे, अउ ये हा नालायक, ये सारा कइसे पास हो गे? पैसा वइसा दे का गुरुजी ला? अरे ये सारा मन ला कइसे पता चल गे कि मैं सर ला पैसा दे रहे हँव कहिके? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता देना।